बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुद्सिया विद नॉलेज की जानिब से तमाम ख़वातीन और हज़रात को अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि बरकातुहू। आज का मौज़ूए गुफ्तगू हज़रत उमर और उनका इस्लाम लाना। लेकिन इससे पहले कि मैं अपनी बात का आगाज़ करूं, आप सबसे इल्तिमास है कि आप मेरे चैनल को लाइक करें, शेयर करें, कमेंट्स करें और हाँ, सब्सक्राइब करना ना भूलिएगा। बेल आइकन के बटन को ज़रूर दबाइएगा ताकि आने वाली नई वीडियो आप तक सबसे पहले पहुँचे। नाम उमर, कुनियत अबू हफ्स, लक़ब फ़ारूक, वालिद का नाम ख़त्ताब और वालदा का नाम क़मता था। आपका सिलसिला नसब 8वीं पुश्त में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से जाकर मिलता था। आपका ख़ानदान अय्याम जahलियत में भी नहायत मुमताज़ था। आपके जद्द आला अरब के बाहमी तनाज़ात में सालिस मुक़र्रर हुआ करते थे। जहाँ आपका ददियाल अरब में मुमताज़ था, वहाँ आपका ननिहाल भी मुअज़्ज़ज़ था। आपकी वालदा हाशिम बिन मुग़ीरा की बेटी थी। ये वो शख्स थे कि जब कुरैश किसी कबीले से नबर आज़मा होते थे तो फ़ौज का इंतज़ाम आपके हाथ में होता था। आपकी वलादत हिजरत नबी से 40 साल पहले हुई। आपका शुमार ज़माना जahलियत के इन लोगों में होता था जो पढ़ना लिखना जानते थे। आपने भी अरब के मुअज़्ज़ज़ लोगों की तरह तिजारत को अपना ज़रिया माश बनाया। इसकी वजह से आप दूर दराज मुल्कों का सफ़र करते थे। आप अपनी बुलंद हिम्मती, खुददारी, तजुर्बाकारी और मामला फ़हमी की बिना पे जब भी कोई कबायली मसला होता तो उसमें सफ़ीर बनाकर भेजे जाते थे। आपका शुमार इस्लाम दुश्मन कुफ़ार में होता था। यही वजह है कि जब अरब के रेगिस्तान में आफ़ताब इस्लाम रोशन हुआ और मक्के की घाटी में हक़ व तौहीद की सदा बुलंद हुई तो इस आवाज़ पर लब्बैक कहने के बजाय और उसके मुखालिफ हो गए और आप उन लोगों के दुश्मन हो गए जिन्होंने इस आवाज़ पे लब्बैक कहा। इस सिलसिले में आपने अपने ख़ानदान की एक कनीज़ जो मुसलमान हो गई थी, इस पर बेइंतहा सख्ती की, यहाँ तक कि आप इसको मारते मारते थक जाते थे। लेकिन इस्लाम का ये वो नशा था कि जब एक बार चढ़ जाए तो उतरता नहीं था। यही वजह है कि इसके चाहने वाले तमाम सख्तियों के बावजूद भी मुनकर इस्लाम नहीं हुए। जहाँ तक आपके इस्लाम लाने का ताल्लुक़ है तो एक दिन आपने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का कत्ल का इरादा किया। तो इस सिलसिले में आप तलवार लेके आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की घर की तरफ चले। रास्ते में आपकी मुलाकात एक शख्स से हुई। उसने जब आपके हाथ में तलवार देखी तो आपसे दरियाफ़्त किया कि कहाँ का इरादा है। आपने कहा कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कत्ल करने जा रहा हूँ। उसने कहा कि अगर तुम ऐसा करोगे तो बनी हाशिम और बनी ज़हरा को क्या जवाब दोगे। तो आपने कहा कि मुझे लगता है कि तुम भी अपने दीन से निकल चुके हो। उस पर इस शख्स ने आपको ये इत्तला दी कि आपकी बहन और बहनोई भी इस नए दीन में दाखिल हो चुके हैं। इस पर आपको बहुत गुस्सा आया और अपनी बहन के घर चले गए। वहाँ आपकी बहन और बहनोई सूरह ताहा की तिलावत कर रहे थे। आपने जब उनसे पूछा कि तुम क्या कर रहे थे तो उन्होंने कहा कि हम आपस में बात कर रहे थे। लेकिन ये बात आपने मानने से इनकार कर दिया और उन पर तशद्दुद किया। इस पर आपकी बहन, जिसका नाम फ़ातिमा था, उन्होंने कहा, उमर तुम राह हक़ पे नहीं हो, जबकि मैं अल्लाह को माबूद हकीकी और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अल्लाह का नबी मानती हूँ। बात से हज़रत उमर मायूस हो गए और अपनी बहन से वो सफ़ा मांगा, लेकिन आपकी बहन ने देने से इनकार कर दिया। इसकी वजह यह थी कि इसको लेने से पहले कुछ आदाब का ख्याल रखा जाता है, यानी गुस्ल और वज़ू। लिहाजा जब आपने किया तो आपकी बहन ने सूरह ताहा इनके हवाले कर दी और जब आप इस आयत पर पहुँचे कि बेशक मैं ही अल्लाह हूँ, मेरे सिवा कोई माबूद नहीं, मेरी ही इबादत करो और नमाज कायम करो, तो आपको आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मिलने की ख्वाहिश हुई। आपने अपनी बहन से फरमाया कि मुझे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास ले चलो। इस वक्त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दारुल रक़म में थे। यह मकान सफ़ा की घाटी में था। ताहम जब आप वहाँ पहुँचे तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने कुछ जानिसार सहाबी के साथ तशरीफ़ फरमा थे।
جب آپ کو وہاں آتے دیکھا گیا تو حضرت عمر نے فرمایا آنے دو۔ آپ نے وہاں پہنچ کر اسلام قبول کر لیا۔ آپ کے اسلام لانے کے وقت کو بیان کرتے ہوئے حضرت عبداللہ بن عباس فرماتے ہیں کہ آپ کے ایمان لانے سے دارالرقم میں نشاط کی سی کیفیت تھی اور مجاہدوں نے اتنے زور سے نعرہ تکبیر بلند کیا کہ اس کی بازگشت خانہ کعبہ میں بھی سنی گئی۔ اسلام لانے کے بعد آپ نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے دریافت کیا کیا ہم حق پر نہیں ہیں؟ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس بات میں جواب دیا۔ اس پر آپ نے فرمایا اگر ہم حق پر ہیں تو کیوں چھپیں؟ اس کے بعد آپ نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سربراہی میں 2 قطار بنائے، ایک طرف حضرت حمزہ تھے، دوسری طرف آپ تھے، اور جب آپ پر کفار کی نظر پڑی تو وہ حیران اور پریشان ہو گئے۔ اس وقت ہی میرے نبی نے آپ کو فاروق کا خطاب دیا، یعنی حق و باطل میں حد فاصل قائم کرنے والا۔ آپ کے اسلام لانے کے بعد اسلام اور مسلمانوں کو وہ طاقت نصیب ہوئی جو اس سے پہلے نہ تھی۔ بقول حضرت ابن عباس کے جس روز آپ اسلام لائے اس روز مشرکین نے کہا کہ آج مسلمانوں نے ہم سے سارا بدلہ لے لیا۔ کہ عبداللہ بن مسعود سے روایت ہے کہ جس روز سے آپ اسلام لائے اس دن سے اسلام عزت پاتا چلا گیا۔ آپ کا اسلام لانا گویا فتح اسلام تھی، آپ کی ہجرت گویا نصرت تھی، آپ کی امامت رحمت تھی۔ ابن عباس کا کہنا تھا کہ ہماری مجال نہیں تھی کہ ہم کعبہ شریف میں جا کے نماز پڑھتے، لیکن جب آپ اسلام لائے تو کفار مکہ نے مجبوری کی حالت میں ہمیں نماز پڑھنے کی اجازت دی۔ کہ ابن سعید سے روایت ہے کہ آپ کے اسلام لانے سے اسلام ظاہر ہوا، ہم کعبہ کے گرد بیٹھتے، طواف کرتے، مشرکین سے بدلہ لینے اور ان کو جواب دینے کے قابل ہوئے۔ اسی طرح حضرت علی سے روایت ہے کہ ہر شخص نے خفیہ طور پہ ہجرت کی، لیکن جب حضرت عمر نے ہجرت کا ارادہ کیا تو کعبہ میں تشریف لے گئے، اس کا 7 مرتبہ طواف کیا اور مقام ابراہیم میں 2 رکعت نماز پڑھی۔ پھر سردار کفار کے پاس جا کے ہر ایک سے الگ الگ بیان کیا، تمہارے منہ کالے ہوں اور جو شخص اپنی ماں کو بے اولاد، اپنی بیوی کو بیوہ کرنا چاہتا ہے وہ آ کر مجھ سے مقابلہ کرے۔ آپ کی بیٹی آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے نکاح میں تھی۔ آپ کا شمار سابقین، عشرہ مبشرہ اور علماء اور زیادہ صحابہ میں ہوتا ہے۔ آپ سے تقریباً 548 حدیثیں منسوب ہیں۔ آپ نے 40 مردوں اور 11 عورتوں کے بعد اسلام قبول کیا۔ آپ کی اسلام لانے کی دعا میرے نبی نے کچھ اس طرح کی کہ اے میرے رب، عمر بن ہشام اور عمر بن خطاب دونوں میں سے جسے تو زیادہ عزیز رکھتا ہے اس کے ذریعے اسلام کی دستگیری عطا فرما۔ امید کرتی ہوں کہ آپ سب کو میری یہ کاوش پسند آئی ہوگی اور آپ سے وعدہ کرتی ہوں کہ اگلی ویڈیو میں حضرت عمر کے بارے میں کچھ اور بھی بیان کروں گی، اور آپ سب سے التماس ہے کہ اپنی دعاؤں میں ہمیں یاد رکھیے گا۔ اپنا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔